बटुक भैरव स्तोत्रम् भैरव ध्यान वन्दे बालं स्फटिक सदृशं कुन्तलोल्लासं गरुडध्वजा मंगलं पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरि सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते स्मरामि। ॐ केशवाय नमः, ॐ नारायणाय नमः, ॐ माधवाय नमः, हस्तो प्रक्षालं गोविन्दाय नमो नमः। ॐ पवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं शवायाभ्यन्तर सजीवं पुण्डरीकाक्ष पुण्डरीकाक्ष पुनातु पुण्डरीकाक्ष। ॐ पवित्रेस्तो वैष्णव्यो सवितुर्वः प्रसव उद्भूनामिच्छत्रेण पवित्रेण तस्मै विहितस्य ते पवित्रपते पवित्रपूतस्य कामः पुनेत चकेयम्। तीक्ष्णदन्त महाकाय कल्पान्तरनोपमा भैरवाय नमस्तुभ्यं अनुज्ञातुमरसि क्षेत्राधिपतये श्री भैरवाय नमः। बोधिपदे रूपस्त्वं कर्मसाक्षी हरिकृताय यावत् कर्म समाप्ति स्यात् तावत् तं सुस्थिरो भव। दीपाधाराय नमः, कर्मसाक्षिण्यै नमः, सर्वोपचारार्थे गन्धाक्षर पुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि। निरन्तरचकुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः श्यामा शान्तिरेधि यतो यतः समीहसे ततो नो अवयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु। श्रीमन्महागणाधिपतये नमः, लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, वाणीरनिर्वाभ्यां नमः, शचीपुरन्दराभ्यां नमः, मातापितृगणेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः। सर्वे दुण्डीं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशी गुहां गंगा भवानी मणिकर्णिकां वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव। सर्वकार्येषु सर्वदा विनायकं कुर्वाणो ब्रह्म विष्णु महेश्वरं सरस्वती प्रम्यातो सर्वकामसिद्धये सिद्धिबुद्धिसहिताय श्रीमन्महागणाधिपतये नमः। मंगलमूर्तये नमः। एतत्कर्मप्रधान देवताभ्यो नमः। नमः। संकल्पः ये नाम दीजिए, मोबाइल दे दीजिए। विष्णु स्थले विष्णु विष्णु पर्वतमस्तके त्रैलोक्यव्यापि निर्विष्णु सर्वं विष्णुर्मयं जगत्। ओम हरिर हरिर हरिः ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुः। श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य श्री ब्राह्मणो अहनि द्वितीये परार्धे जम्बूद्वीपे भूर्लोके भारतवर्षे भरतखण्डे आर्यावर्तैकदेशान्तर्गत अभिमुक्त वाराणसी क्षेत्रे बटुक भैरव मंदिर प्रांगणे आनंदवने महाश्मशाने गौरी मुखे त्रिकंटक विराजिते भागीरथ्याः पश्चिमे तीरे बौद्धावतारे विक्रमशके प्रभवादीनां संवत्सराणां मध्ये श्री सूर्ये उत्तरायणे उत्तरगोलः शिशिर ऋतौ महामांगल्यप्रदमासोत्तमे मासे पुण्यपवित्रमासे माघ मासे सुबहे कृष्णे पक्षे कृष्णपक्षीय अद्य अष्टम्यायां सुपर्वणि तिथौ मंगलवासरान्वितायां शेषेषु ग्रहेषु यथा यथं राशि स्थान स्थितेषु सत्सु एवं ग्रहगुणगण विशेषण विशिष्टायां सुपुण्यतिथौ गोत्रः सांडिल गोत्र कृपाशंकर, कश्यप गोत्र अभिषेक हरिदासन, कश्यप गोत्र अभिषेक विश्वकर्मा, धन्वंतरी गोत्र श्री सुप्रियो सेन गुप्ता, कुंगर गोत्र तरुण अरोड़ा, कौशिगा गोत्र राजेश्वरी रामचंद्रन, शिव गोत्र एम प्रभाकरन, रत्नुला गोत्र हनुमंत रेड्डी, बरघवा गोत्र अहिल्या एम शर्मणा, सांडिल्य गोत्र सेविना दीक्षित सांडिल्य गोत्र सेविना दीक्षित नाम ध्येयां जजमा
यजमानस्य तस्य सकलकामना संसिद्ध्यर्थं श्रुतिस्मृतिपुराणोक्तफलप्राप्त्यर्थं कायिकवाचिकमानसिक सांसर्गिक सर्वविध कल्याणार्थं तस्य गृहे उत्पन्न समस्त आदि व्याधि जरा पीड़ा समस्त रोग दोष भय शांत्यर्थं तस्य शरीरे मन मस्तिके आयु आरोग्यता स्वस्थ लाभ प्राप्त्यर्थं तस्य मनोवांछित कामना संसिद्ध्यर्थं यजमानस्य सर्वविध कल्याणार्थं यजमानस्य रोजगारे व्यापारे उत्तरोत्तर वृद्धि लाभ प्राप्त्यर्थम अद्य बटुक भैरव देवता चरण कृपा आशीर्वाद फल प्राप्त्यर्थम बटुक भैरव पाठ जप अद्य दिवसे बटुक भैरव मंदिर अंतर्गत त्रय ब्राह्मण द्वारा अहम कारयिष्ये। तत्रादौ निर्विघ्नता संसिद्ध्यर्थं गणेशंबिका ध्यान स्मरण पूजन पूर्वक अन्ते बटुक भैरव देवता ध्यान स्मरणम अहम करिष्ये। ओम जज्जाग्रतो दूरमुदैति दैवं तदुसुप्तस्यैति दूरंगमं ज्योतिकां ज्योतिरेकं तन्मे मनः शिव संकल्पमस्तु शुभं भवतु संकल्पः। ओम गणानां त्वा गणपति गुंहवामहे प्रियाणां त्वा प्रियपति गुंहवामहे निधीनां त्वा निधिपति गुंहवामहे पशो मम अहमजानि गर्भधमात्मजासि गर्भधाम्मा अम्बे अम्बिके बालिके नमानयति कश्चनासुभद्रिकां कपिलवासिनीं गणेशाम्बिकाभ्यां नमः। ध्यानं ध्यानार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणिं समर्पयामि नमस्करोमि। ओम मनोज्योतिजुकतामानस्य बृहस्पतिमीमान्तनो त्वरिष्ठञ्जज्ञगुं शमिमं ददातु विश्वे देवासियमादयन्तामो प्रतिष्ठास्ते प्राणार्प्रतिष्ठन्तु अस्ये प्राणचलन्तु चास्ते देवमर्चाय मामहेति कश्चन भूर्वस्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः प्रतिष्ठिता वरदा भवन्तु। इमानि सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि समर्जनम्। ओम देवसुत्वा सवितो वृषवेशिनोर्बाहुभ्यां पूषणोस्ताभ्यां मा एतानि पाद्यार्घ्याचमनीयं स्नानीयं पुनराचमनीयं सर्वाङ्गेषु स्नानीयं जलं समर्पयामि। ओम सुजातो ज्योतिकाशा शर्मवरुथमास स्वाहा पाशो अग्ने विश्वरूप शम्यश विभावशो वस्त्रं समर्पयामि वस्त्रान्ते आचमनीयं जलं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। ओम यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापते यस्सजं पुरस्तात् आयुष्यमग्नं यज्ञोपवीतं परमस्तु तेजः यज्ञोपवीतं समर्पयामि यज्ञोपवीतान्ते आचमनीयं जलं समर्पयामि गणेशाम्बिकाभ्यां नमः। उपास्मै गायता नरः पवमाना इन्द्रदेवाय यच्छते उपवस्त्रं समर्पयामि वस्त्रान्ते आचमनीयं जलं समर्पयामि। ओम त्वां गन्धर्वागणस्त्वामिन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वामोकदेशो मो राजा विद्वान् क्षमादमुच्यत अक्षन्नमी मदन्तयवव्याधुकदास्तु मति जोजाविन्द्रते हरियो कदेः प्रतिमोदं भवते हे प्रसूवरे अस्वायवसायद्वरेर्पेरुदः पाशवः काण्डात् काण्डात् प्ररोहन्ते परुखः परुकस्परि एवानो दुर्भे प्रतनुसहस्रेण शतेन च नमो बिल्मिने च कवचिने च नमो वर्णिने च वरुथिने च नमः सुताय च सुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च ऐरिव भोगैः प्रजेति बाहुञ्जाय हेतिं परिवाधमानः सतनो विश्वापयुनानि विद्वान् पुमान् पुमान्गुशं परिपात विश्वतः सिन्धोरिव प्राध्वने शोभना शोभात प्रमियः पतयन्ति जवाः गृहसदारा अर्को नवाजी काष्ठाभिन्दन्नोर्विवेः पिन्वमानः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् अनुलेपयामि नैवेद्यं पुरतो संस्थाप्य धूपं दीपं प्रदर्शयेत्। ओम धूर्वधूर्वन्तं धूर्वतं जोष्मान् धूर्वदितं धूर्वजं वयं धूर्वामः देवानामसिवनितमगुं ससितमं पवृतमं दृष्टतमं देवहूतमं मा चन्द्रमा मनसो जातचक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद्वायुष्प्राणशमुखादग्निरजायत धूपम् आग्रापयामि प्रत्यक्षदीपं दर्शयामि हस्तो प्रक्षालनं नैवेद्यं नैवेदयामि नैवेद्यपात्रे तुलसी
ध्रुवाङ्कुरान् पुष्पाणि माक्षाद्य ॐ मनाभ्य आसीदन्तरिक्षगुंसे शृणोद्योः समवर्तत प्रजां भूमिदृशः तथा लोकान् अकल्पयन् नैवेद्यं नैवेद्याचमनीयं जलं समर्पयामि ॐ प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा चक्षुषे स्वाहा श्रोत्राय स्वाहा वाचे स्वाहा मनसे स्वाहा क्रोधनार्थे चन्दनम् ॐ अग्गुंशुनाथे नाथे अगुंशो प्रचितां परुगां परो गन्धस्ते सोममतुमदाय रसो अच्युतः क्रोधनार्थे चन्दनं समर्पयामि ॐ तत्पुरुषेण खेडाविका देवादित्यमतन्वता वसन्तो स्यासीदाजङ्ग्रीकमैत्मा सरदवे पुङ्गीफलं समर्पयामि द्रव्यदक्षिणां समर्पयामि दक्षिणां देवदक्षिणां जे तीर्थानि प्रचरन्तु श्रीकास्तानि गङ्गिणा ते कांसहस्रयो जने वदन्वानि तन्मसि समर्पयामि इन्द्रपुष्पाञ्जलि स्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय सूर्याग्रविभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते त्वं वैष्णवी शक्तिरनन्तवीर्या विश्वस्य बीजं परमासि माया सम्मोहितं देवि समस्तमेतत् त्वं वै प्रसन्ना भुवि मुक्तेतो गणेशाम्बिकाभ्यां नमः प्रार्थनापूर्वकग्रन्थकोटि नमस्कारान् समर्पयामि दक्षिणहस्ते जलं गृहीत्वा अनेन पूजनेन गणेशाम्बिके प्रीयतां नमः बुद्धिः गणेशपूजने कर्मायन्यूनामधिकं कृतं तेन सर्वेण सर्वात्मा प्रसन्नोऽस्तु सदा मम बोलिए गणेश जी महाराज की जय। कपाल कुंडली दंडपाणि सर्वतमील व्याल यज्ञोपवीति कृत समय सपर्या विघ्न विच्छेद हेतु जयति बटुकनाथ सिद्धिदा साधकानां तीक्ष्णदंत महाकाय कल्पांतरणो भैरवाय नमस्तुभ्यं मनोज्ञानदात्मरसि क्षेत्राधिपतये श्री भैरवाय नमः बटुक भैरवाय नमः। अनुष्टुप छंद ऋग्बीजं वटुकायति शक्ति प्रणव कीलकम् मम समस्त जीवानस्य अभीष्ट सिद्ध्यर्थे जपे पाठे विनियोगाः। ओम करकलित कपाल कुंडली दंडपाणि स्तननील व्यालयज्ञोपवेति कृष्णमध्यनाथ सिद्धिदा साधकानाम् ओम ह्रीं भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावना क्षेत्रज्ञ क्षेत्रपालश्च शतदा क्षत्रियो विराट श्मशानवासी मांसांसि कल्पराशि स्मरान्तकारक्तपापानपासिद्ध सिद्धिदा सिद्धसेविता कंकालकाल शमना कालाकाष्ठतनुकवेत्रनेत्रो नेत्रश्च तथा पिङ्गललोचना शूलपाणि खड्गपाणि कंकाली दुर्लोचना वीरो भैरवी नाथो भूतपो योगिनीपति धनदोधनहारी च धनवान् प्रतिभावान् नागहारो नागपाशो व्योमकेश कपाल वेत्काल कपाल माली च कमनी कलानिलोचलोज्जलत्रयत्रिशिकी च त्रिलोकपात्रेन्द्रयोटिम्बासान्तप्रिया पटको विश्वस्य कड्वाङ् मर्धारका भूताध्यक्ष पशुपति विक्षुका परिचारिका धूर्तो दिगम्बर सौर्य हरिणा पाण्डुलोचना प्रशान्ता शान्ता सुधा श्रृङ्गर प्रियबान्धवाश्च मूर्तिनिधिश्च ज्ञानचक्षुरुपमया किसका बुधरो बुधरादिशो बुधिरात्महंकारधारी मुंडी जना यज्ञोपीठका जिम्बड़ो मौनस्तम विमान चोपड़स्था शुद्धो नीलांजना प्रख्योपत्या मुंडभूषिता बलि भूबलि भुम्नाथो बालवा प्रक्रमा सर्वापत्तरण रुद्रगोतिष्ठभूत निसेविता कामी कलांदेकांता काम निवसति सर्वसिद्धि प्रदो वैद्या परो विष्णुति वैष्णुतो नामना वैरस्य महात्मनः ओम ह्रीं भैरवो भूतनाथश्च भूतात्मा भूतभावना क्षेत्रज्ञ क्षेत्रपालश्च क्षेत्रदा क्षत्रियो विराट श्मशानवासी मांसांसि कल्पराशि स्मरान्तकारक्तपापानपासिद्धा सिद्धिदा सिद्धसेविता कंकालकाल शमना कालाकाष्ठतनुकवेत्रनेत्रो बहुनेत्रश्च तथा पिङ्गललोचना शूलपाणि खड्गपाणि कंकाली त्रिलोचना वीरो भैरवो नाथो भूतपो योगिनीपति धनदोधनहारी च धनवान् प्रतिभावान् नागहारो नागपाशो व्योमकेश कपाल वेत्काल कपाल माली च कमनी कलानिलोचनोज्ज्वलन्त्रिनेत्रिशिकी च त्रिलोकपात्रेन्द्रयोटिम्बासान्तप्रिया पटो विशेष कड्वाङ् मर्धारका भूताध्यक्ष पशुपति विक्षुका
भिक्षुका परिचारक धूर्तो दिगंबरा सौर्यणा पांडलोचना प्रशांता संतता शुद्ध शंकर प्रियवांधवाष्टमूर्ति सच्चा ज्ञान चतुर्भमया अष्टाधार जटाधार सर्वशिक्षिका बुधरो बुधरादिशो बुधरे बुधरात्मजा गंगाधारी मुंडिचा नागे वीरगाजमणो मौनस्तम्मेवान चोपदा शुद्धो नीलांजना प्रक्षोपत्या मुंडभुषा बलि भुग्नातो बालवा पराक्रमः सर्वभूतरो दुर्गो दुष्टोपनिषदा कामे कामिलार्धि कांता कामनि वसति सर्वसिद्धि प्रदो विद्या परो विष्णुति विष्णुतम नामना भैरवस्य महात्मना ह्रीं भैरवो भूतनाथस्य नाथस्य भूतात्मा भुवाना क्षेत्रज्ञ बालस्य शमशानवासी मानसासी गर्भराशि स्मरांत कारक पापान सिद्धा सिद्धिदा सिद्ध सेविता कंकाला कामसमना कला कष्टसनु नेत्रो बहुनेत्र तथा पिंगलोचना सुलभाणि कृपाणि काली लोचना वीरभैर विनाथ भूत भोजनिपति दंडोदन हारी चतनवा नागारो नागपश्य व्योम के सकपाल वे काला कपाल मांडी चतमने क्लांति लोचन निलंने दृष्टि च लोकपाल ने पाशा तथा प्रिया बटगो वैसे सकरवा आधार का भूता रक्षा प्रति विका प्रचारक दूतो दिगंबरा सौर्यड़ा पांडलोचना प्रशांत शुद्ध शंकर प्रियवांधवाष्टमूर्ति ज्ञान चतुर्भुमय अष्टाधार षडाधार सर्वशिक्षिका बुधरादिशो बुधगंगा कंकालारि मुंडिचा नागे वीरगाजमणो मौनस्तम्मेवान चोपदा शुद्धो नीलांजना प्रक्षोपत्या मुंडभुषा बलि भुग्नातो बालवा पराक्रमः सर्वभूतरो दुर्गो दुष्टोपनिषदा कामिकांति कांता कामनि वसति सरस्वती पुतो विद्या परो विष्णुति वहि अष्टोत्तरशतं नामना भैरवस्य महात्मना वीरभैरवीनाथो भूतभोजनिपति बलिरतो हारी चतुर्मात्मति भावान् नागहारो नागपाशो व्योम के सकपाल वे काला कपाल मांडी जय कमनीय क्लांति त्रिलोचन प्रिया पटगो वैश्य कड़वांग वरदार का भूता रक्षा प्रति विचुका प्रचार का दुर्तो दिगंबरा सौर्यड़ा पांडलोचना प्रशांता शांता शुद्ध शंकर प्रियवांधवाष्टमूर्ति सच्चा ज्ञान चक्षुर्भमया अष्टाधार सर्वयुक्ता श्रीका भूतरो बुधरादिशो बुधनिर्मुद्रात्मकालारि मुंडी जनागे वीरगाजमणो मौनस्तम्मेवान शुद्धो नीलांजना प्रक्षोपत्या मुंडभुषा बलि भुग्नातो बालवा पराक्रमः सर्वभूतरो दुर्गो दुष्टोपनिषदा सेविता कामिकांति कांता कामनि वसति सर्वसिद्धि विद्या परो विष्णुति वै अष्टोत्तरशतं नामना भैरवस्य महात्मना स्तोत्र पाठांकेन कर्णासेन बटुरदेवता प्रियता नमः सत्या संजमानस्य कामाः ओम करण्या जप करना ना ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं बटुक भैरव मंत्र का जप प्रारंभ होगा। पाठ आप लोगों ने सुना, अब जब प्रारंभ होगा। ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु गुरु बटुकाय ह्रीं ओम ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय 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 गुरु बटुकाय ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु बटुकाय ह्रीं ओम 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 ह्रीं ओम बटुकाय अपधारणाय गुरु
गुरु गुटगारिंग ओम ह्रीं बमुटकाय पौदानाय गुरु गुटगाय ओम ह्रीं बमुटकाय पौदानाय गुरु गुटगाय ओम ह्रीं बमुटकाय पौदानाय गुरु गुटगाय ओम ह्रीं गुटगाय आपदारणाय गुरु गुटगाय ओम ह्रीं बमुटकाय पौदानाय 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 गुरु गुटगाय ओम ह्रीं बमुटकाय आपदारणाय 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 गुरु गुटगाय ह्रीं बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ओम बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ओम ह्रीं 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 बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ओम बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ओम ह्रीं बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ओम ह्रीं बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ओम ह्रीं बमुटकाय ह्रीं ओम ह्रीं बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय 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 ह्रीं बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ह्रीं ओम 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 ह्रीं बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ह्रीं बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ह्रीं ओम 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 ह्रीं बमुटकाय आपदारणाय ओम ह्रीं बमुटकाय आपदारणाय गुरु गुटगाय ह्रीं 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 ओम
ओम ह्रीं ह्रीं मम दुर्गाय पौदानाय गुरु दुर्गाय ह्रीं ओम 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 ह्रीं मम दुर्गाय पौदानाय गुरु दुर्गाय ओम ह्रीं मम दुर्गाय पौदानाय गुरु दुर्गाय ह्रीं ओम ह्रीं मम दुर्गाय पौदानाय गुरु दुर्गाय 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 मम दुर्गाय पौदानाय गुरु दुर्गाय ओम ह्रीं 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 मम दुर्गाय पौदानाय गुरु दुर्गाय पौदानाय गुरु दुर्गाय ओम ह्रीं मम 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 ओम अनेन कृत अर्चनेन जपाख्येन कर्मणा से वैरव देवता नमः सत्या सनुजमानस्य कामभुक्तकामा रक्षपदभ्रष्टं मात्रायेन से भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर प्रसीद परमेश्वर। सभी यजमान गणों का खूब कल्याण हो, सभी लोग खूब स्वस्थ रहे, प्रसन्न रहे, आनंद से रहे, सभी की मनोकामना पूर्ण हो। इस उद्देश्य से आज के इस पावन तिथि पर बटुक भैरव चरणों में जप पाठ संपन्न हुआ, हवन होगा और सभी लोग हवन का दर्शन करेंगे। समर्पयामि नमस्करोमि अग्निप्रज्वलितं वन्दे जातवेदो उदासनं सुवर्णवर्णममलं सर्वतो विश्वतो मुखामनि वैश्वानराय नमः सर्वोपचारार्थे गन्धाधूपाणि समर्पयामि नमस्करोमि। सह गुणगण विशेषण विशिष्टायां सुपुण्यतिथौ गोत्रः संकल्प का दोबारा लीजिएगा। गुणगण विशेषण विशिष्टायां तु मंगल वेलायां गोत्रः काण्डिल्य गोत्रस्य कृपा शंकर नाम यजमानस्य कश्यप गोत्रस्य अभिषेक हरिदासन नाम यजमानस्य कश्यप गोत्रस्य अभिषेक यजमान नाम यजमानस्य धन्वन्तरी गोत्रस्य श्री सुप्रिया सेनगुप्ता नाम यजमानस्य कुंगर गोत्रस्य तरुण अरोणा नाम यजमानस्य कौशिक गोत्रस्य राजेश्वरी रामचंद्र नाम यजमानस्य शिव गोत्रस्य एम प्रभाकरण नाम यजमानस्य रतुला गोत्रस्य वर्धवा गोत्रस्य अहल्या एम शर्मा नाम यजमानस्य एवं च साण्डिल्य गोत्र सेविना दीक्षित नाम यजमान्याः वृता वयं समस्त यजमानस्य सकलाभीष्टकामना संसिद्ध्यर्थम गृहे उत्पन्ना समस्त रोग व्याधि जरा पीड़ा डाकिनी शाकिनी भूत प्रेत पिशाचिनी सर्व बाधा निवारणार्थम पूर्व प्रधान संकल्पित कामना संसिद्ध्यर्थम मन मस्तिष्क उत्पन्न समस्त रोग व्याधि जरा पीड़ा कष्ट निवारणार्थम अद्य दिवसे काश्यां तीर्थ क्षेत्रे स्थित बटुक भैरव देवता मंदिर प्रांगणे अग्नि पूजन विधिना हवनाख्य कर्म अहं करिष्ये। निर्विघ्नता संसिद्ध्यर्थं हरे सम्मिका ध्यान स्मरणं अग्नि पूजनम् अहं करिष्ये। लंबोदरं परम सुंदरमेकदंतं पीतांबरं त्रिनयनं परमं भवेतं उद्यद्दिवाकरनिभोज्ज्वलकान्तिकान्तं विघ्नेश्वरं सकलविघ्नहरं नमामि। नमः अग्निन्दूतं पुरोदधे व्यभावभृवे देवानासादया धिया अग्निवैश्वानराय नमः। ध्यानं ध्यानार्थे सर्वोपचारार्थे गन्धाक्षपुष्पाणि समर्पयामि नमस्करोमि। हे सधूपः ओम
धूपाय स दीप सुदीपः हस्तो प्रक्षालनम् एष नैवेद्यम् ॐ नाभ्याम् आसीदन्तरिक्षगुं शेषणो द्योः समवर्तता पृथिव्यामो मृत्तिसः श्रोत्र तथा लोकान् अकल्पयन् नैवेद्यं नैवेदयामि नैवेद्यान्ते आचमनीयं जलं समर्पयामि प्राणाय स्वाहा पानाय स्वाहा व्यानाय स्वाहा मध्ये मध्ये पानीयमुत्रा पूषणं जलं समर्पयामि नमः सर्वद्रव्यदक्षिणां समर्पयामि प्रार्थयितुमग्निर्दूतं प्रज्वलितं वन्दे जातवेदोतासना सुवर्णवर्णमङ्गलं सर्वतो विश्वतो मुखा अग्निवैश्वानराय नमः पुनः समर्पयामि अनेन पूजनेन भगवतः श्री अग्निवैश्वानरः प्रीयतां नमः पंच ॐ प्रजापतये स्वाहा इदं प्रजापतये नमः ओम इंद्राय स्वाहा इदम् इंद्राय नमः ओम अग्नये स्वाहा इदम् अग्नये नमः ओम सोमाय स्वाहा इदम् सोमाय नमः गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणान्त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनान्त्वा निधिपतिगुं हवामहे वसो ममामजानि गरुडमा त्वमजासि गरुडम् स्वाहा अम्बिके मालिके नमाने अधिकशनासत्वकः सुभद्रिकां काम्भीलवासिनीं स्वाहा ओम सूर्याय स्वाहा पकड़ लो बढ़िया से सूर्याय स्वाहा ओम सोमाय स्वाहा ओम भौमाय स्वाहा ओम बुधाय स्वाहा ओम ब्रीं बृहस्पतये स्वाहा ओम शं शुक्राय स्वाहा ओम रांग्रावे स्वाहा ओम शं शनिश्चराय स्वाहा ओम रांग्रावे स्वाहा ओम केतवे स्वाहा ओम ग्रह ऊर्जा हुतयो व्यन्तप्राय मतिं माते खामित प्रियाणामो अमिखमूर्जगुं समग्रवमुपयाम गृहीतो सिन्द्राय त्वाजिष्टाङ्गणामे कतेजो निरिन्द्राय त्वाजिष्टातमं स्वाहा ओम घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते सर्वेभ्यः स्वाहा ओम घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते सर्वेभ्यः स्वाहा ओम घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते सर्वेभ्यः स्वाहा ओम घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते सर्वेभ्यः स्वाहा यथा वाडप्रहाणानां कवचं वारिकं वेत्तद्विघातानां शान्तिर्भवति ओम करकलिता कपालः कुण्डलीदण्डपाणि सरुतविरणीलव्यालयज्ञोपवीतिकृतसमेतपर्याविघ्नविच्छेद हेतु जयतिपटुनाथा साधकाय नमः ओम ह्रीं भैरवो भूतनाथस्य भूतात्मा भूतभावना क्षेत्रज्ञ क्षेत्रपालश्च क्षेत्रराजविराट स्वाहा श्मशानवासी महासासी कर्मरासी स्वरान्तकालक प्रभावानवासिद्धास्तिदाससेविता स्वाहा कंकाल कामसमना कलाकाश्चातनुपरीतनेत्रोपौनेत्रजला पिङ्गलोचना स्वाहा शूलपाणि खड्गपाणि गङ्गालि तुण्डलोचना वीरो भैरवीनाथो भूतभोयो गणपति स्वाहा गणदोदनहारी चतुर्वापतिवागनागारुणाकपालव्योमकेशकपाल कालकपालमा स्वाहा कालकपालमाली चकमनीय कलानि त्रिलोचनोज्ज्वलन्ते श्रीकीचा त्रिलोकपाल स्वाहा त्रिम्ब शान्त साधन प्रिया वटो विशिष्टकर्वाङ्गोद्धारका स्वाहा भूतारक्ष्य पशुपति भिक्षुका परिचारिका सौर्यो दिगंबरा सौर्यड़ा पाण्डुलोचना स्वाहा शान्ता शान्तिदा शुद्धा शंकर प्रिय बान्धवाष्टमुनिश्च ज्ञान चक्षुस्तमोया स्वाहा आधार षडाधार सर्वविश्वासिका भूतो भूतराजेश भूपतिर्भूतरात्मजा स्वाहा काल समना काला वीरगाय मडो मोनस्तम्भे मारड़ा चोपड़स्ता स्वाहा शुद्धो नीलाने प्रक्षो प्रत्याह मुंडपुस्ता बलि बलि नातो बालवा पराक्रमा स्वाहा सर्वापत्ताड़ो दुर्गो दुष्टभूतने सेवितः कामिकान्ते कांत कामनी वसुति स्वाहा सर्वसिद्धि सर्वपत्तरणो दुर्ग दुष्ट कामिकान्ते कांत कामनी वसुति स्वाहा सरस्वती प्रदो वेद्या पुरुष समवैवस्य महात्मना स्वाहा यथा वाडप्राणानां कवचं वारिकं भवेत् तद्देवतानां शान्तिर्भवतु वारिणः आवतुद्धारणाय गुरु बटुकाय ह्रीं ओम स्वाहा ओम ह्रीं बटुकाय आपतुद्धारणाय गुरु ह्रीं ओम स्वाहा ओम ह्रीं बटुकाय आपतुद्धारणाय स्वाहा ओम ह्रीं बटुकाय आपतुद्धारणाय गुरु ह्रीं स्वाहा ओम ह्रीं बटुकाय आपतुद्धारणाय गुरु ह्रीं स्वाहा ओम ह्रीं बटुकाय आपतुद्धारणाय गुरु ह्रीं
स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ह्रीं ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय ह्रीं ओम स्वाहा ओम ह्रीं बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ओम ह्रीं बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ओम ह्रीं बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ओम ह्रीं बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ओम ह्रीं बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ओम ह्रीं बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ओम ह्रीं बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा ह्रीं बम बडगाय आपदानाय कुरुकुरुगाय ओम स्वाहा यथा बाणप्रहारानं कवचं भवेत् तत्तद्विघातानं शान्तिर्भवतु वारिणः श्रीमन्महागणाधिपतये स्वाहा लक्ष्मीनारायणाभ्यां स्वाहा उमामहेश्वराभ्यां स्वाहा वाणीहिरण्यकलाभ्यां स्वाहा सजीवन्द्राभ्यां स्वाहा इष्टदेवताभ्यः स्वाहा कुलदेवताभ्यः स्वाहा ग्रामदेवताभ्यः स्वाहा स्थानदेवताभ्यः स्वाहा वास्तुदेवताभ्यः स्वाहा स्वाहा ब्रह्मण्डकायेभ्यो ब्राह्मणेभ्यः स्वाहा काशी विश्वनाथाय स्वाहा अन्नपूर्णादेव्यै स्वाहा मंगलागौर्यै स्वाहा विश्वेश्वर महादेवाय स्वाहा शीलभाण्डेश्वराय स्वाहा वटुभैरवाय स्वाहा कालभैरवाय स्वाहा काशी समस्त अष्टभैरवाय स्वाहा काशी समस्त देवी देवताभ्यः स्वाहा पूजनम् ॐ अग्निन्दूतं पुरोदधे अव्यवावब्रुवे देवान् आसादयाधिः विश्वानराय नमः गन्धाक्षतुष्पाणिं समर्पयामि नमस्करोमि शिष्टकृत होमः ओम अग्नये सृष्टिकृतये स्वाहा इदम् अग्नये सृष्टिकृतये नमः पूर्णाहुति पूजनम् ओम नमो दिव्यै महादेव्यै शिवाय नमः प्रकृते भद्राय नियता प्रदा स्वदा ओम पूर्णाहुत्यै नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतुष्पाणिं समर्पयामि नमस्करोमि ओम पूर्णादर्वे पदा पदस पूर्णा पुनरापदा पशवेव विक्रीणा वः एकमोचको शतक्रतो स्वाहा आपद्धारणाय गुरुगुरुलिं ॐ स्वाहा पूर्णाहुत्यै नमः ॐ वसो पवित्रमसि सदधारं वसो पवित्रमसि सहस्रधारं मा देव स्वासविता पुनात् वसो पवित्रेण सतधारेण सुवाकामदुक्ष स्वाहा नमः यानि कानि च पापानि जन्मान्तर्गतानि च तानि सर्वाणि नश्यन्ते प्रदक्षिणापदे करे ओम त्रायुखन्यमग्ने कश्यपत्रायुखं मा च देवे कुत्रायुखं तन्नो अत्र्यायुखं मा क्या आवे प्रजानानां मे अस्तु दशवीर्गुं सर्वगाढगुं स्वस्ताय लोकसन्नवाय क्या करवा दीजिए सारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि कुरु कुरु ह्रीं ॐ सांडिल्य गोत्रस्य कृपाशंकर कश्यप गोत्रस्य अभिषेक हरिदासन कश्यप गोत्रस्य अभिषेक धनवंतरी गोत्रस्य सुप्रिया सेनगुप्ता खुंगर गोत्रस्य तरुण अरोड़ा कौशिक गोत्रस्य राजेश्वरी रामचंद्रन शिव गोत्रस्य एम प्रभाकरन
रत्नुला गोत्रस्य हनुमन्तरेड्डी वर्धवा गोत्रस्य अहिल्या एम शर्मा एवं च सांडिल्य गोत्रा सेविना दीक्षित यजमानस्य आशीर्वादः ओम पुनस्त्वादित्या रुद्रावसवः समेन्धतां पुनः ब्रह्माणो वसुनि गृहेण त्वं तन्नवं वर्धयस्वाहा सन्तु यजमानस्य कामाः यं यं चिन्तयते कामदं तं प्राप्नोति निश्चितां परमेश्वरीं प्राप्यते भूतले पुमां चिन्तित मनोरसिद्धिरस्तु यजमानस्य उत्तरोत्तर वृद्धिरस्तु सत्या संत यजमानस्य कामाः। सभी यजमान गणों का कल्याण हो। बाबा वटुक भैरव सभी की मनोकामना पूर्ण करें। सभी ब्राह्मणों का यही आशीर्वाद, यही शुभकामनाएं। सभी के घर में मंगल मंगल होता रहे। सभी लोग आरोग्य रहें, सुख संपत्ति से परिपूर्ण रहें, धर्म कार्यों को करते रहें। नमः पार्वती पते हर हर महादेव। जय बाबा।